वन्देऽहं सच्चिदानन्दं भावातीतं सोऽहं ब्रह्म। नित्यपूर्णनिराकारं निर्गुणं स्वात्मसुखम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम्। सच्चिदानन्दं भावातीतं सोऽहं ब्रह्म। नित्यपूर्णनिराकारं निर्गुणं स्वात्मसुखम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम्। देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु। ध्यानमूल गुरुमूर्ती, पूजामूल गुरुपदा, वा। मंत्रमूल गुरुवाक्य, मोक्षमूल गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, हॅलो। गुरुर्देवो महेश्वर। वा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कळाकुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्यासी आस पुरवावी. पांडुरंगा प्रथम करून मन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ज्यांचे केलिया स्मरण, होय सकळ विदेचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण, श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता. सोनियाचा दिसजे अमृते पाहिला, नाम आठविता रूपी प्रगटपे झाला. धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका. वंदनीय गुरुदेव, पूजनीय माता पिता, सन्माननीय व्यासपीठ, पंच पंचायत राजा भोजेर सभा, गुरुर्गुरु सेवालाल महाराज, वेळा वक्ते साहेवाळ याडी मर्यामा, सुके काटान हारू करेवाळो नायकडा वसंतराव, जन्म देन वाट दकाळ्या तम हमार सिरची याडी बाप. आत नाळी नाळी तांडेती आये जको नायक कारभारी हसावी नसावी डावे साणे, तरुण लावा लष्कर, हरपणी रूपेम बेटी जको मारी याडी भेने, सदीबेन साहेबराव चौहान, पायटिंगी वाळेरो, जय सेवालाल, जय सेवालाल। भाईयो, भाईयो, आजेरो जे कार्यक्रम छ, हाव। तम हमनेन सदीबेन मालम छ। हाई एक दुःखेरो कार्यक्रम छ। तम हमार माई प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, स्नेहभाव जे परिसरेर माई सेती परिचित रेते तो, जत भेटे वत मळन भळन मुंडो भरन बोलतो तो, असे हमार मामाश्री धोंडीराम लालासाहेब राठोड साहेब जाताणी आज 14 दन वेगे। आणि ऊ 14वीरो दन आज उनुरी छो बेटी, उनुर भाई गोत बळताणी हाई कार्यक्रम घडान लायच। मरण हाई तीन प्रकारेर छ। मरणेर एक सोहळा रच, एक मरणेर तीन प्रकार रच। एक मनक्या सद्गतीती मरच, दुसरो मनक्या अपघातेती मरच आणि तिसरो मनक्या वीरगतीती मरच। हमारो साहेब जे मरगो छ, चलेगो छ, ई अचानक जवळपास अपघातेतीच केवळ गोविंद महाराज कोनी, अचानक अपघातेती मरण केतो असो। आणि अब दुःख करन तरी काई करे आछा, ई आपणे हातेरो छेई चा। कारण ई आपणे हातेरो छेई चा नी। वरच्या देवाची तुटली आहे ना नी? हाव। तुटली दोरी, खालचे देव काय? बोंब मारी। तो ज्ञानेश्वरीरे 18व्या अध्याय माय माऊली कच, देहाच्या गावा आलिया, जन्म मृत्यूचिया सोळिया, ना म्हणोने धनंजया ज्या परी। जन्मे बरोबर बाळ, बाळ जर जन्मेन आगो आणि 1 वर्ष जर बाळेन हेगो, तर वाढदिवस साजरा कराचा। आणि वाढदिवस हा एक सोहळा छ आणि एक आनंदेरो सोहळा करन साजरा कराचा। ये बालपणेरो सोहळा छ आणि दुसरो सोहळा छ विवाह सोहळा। तरुणपणेर माई ऊ शुभ सोहळा, तरुणपणेर माई। आणि ही छ अंत शेवटेरो सोहळा, हाई दुःखेरो सोहळा। आणि हाई दुःखेरो सोहळा जे छ नी, ओनही दुःख मानेर छे करन माऊली कच। देहाच्या गावा आलिया, कारण माऊली कच, या लागी मृत्यूच्या भागी जे जे, ते ते रूप माझे न मरते ते सहज अविनाशिमु। जो मरगे छ नी आबे तोणी, आपण तांडे माई राते मरगे, ओई देवेर रूप छ। आता बेटे जको देवेर रूप छ, मरेवाळ वो बी देवेर रूप छ। कारण मरण ही चार प्रकारेर छ, वैजू भाऊ। कुणसो कुणसो? मरण चार प्रकारेर। मरण चार प्रकारेर। हाव। मनक्या जीवते रेन बी मरे मर्यार छ। वा, वा, वा। जे नेहमी चिंतार माई रच नी, गोविंद महाराज। हाव। जो मनक्या नेहमी चिंतार माई रच, हा। वो मनक्या जीवतो रेन मरो मर्यार छ। वो एक मरो मर्यार। जो मनक्या जीवतो रेन कर्ज बाजारी रच, जो मनक्या जीवतो रेन कर्ज बाजारी रच, वो बी मनक्या मरे प्रमाण छ। वो एक दुसरो मरण। वा। आणि जो मनक्या जीवतो रेन रोगी रच, नेहमी आजारी रच, कारण शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची धार, न्हाई अपवित्र शरीरासे। जे नेहमी रोगी रच, जे दुःखी रच, ऊ छ तिसरो प्रकार, जे नेहमी रोगी रच, ऊ छ मरणेरो तिसरो प्रकार। वा। आणि हाई छ जे हमारो मामा धुंडराम, पंच महाभूतेरो है शरीर, गोविंद महाराज, पृथ्वी, आकाश, आप, तेज, वायु, है पंच महाभूतेरो शरीर है छ, येर माई जीवात्मा छ। वत्राच कोनी, पंच प्राण, पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, पंच प्राण आणि मन आणि बुद्धी असे 17 आणि पंच महाभूत असे मळन भळन जन काळ ये शरीरे प झडप मारच, जन ये पंच सर्व तत्वेर विघटन होच, विघटन होच, जन जीवात्मा ये भार चलो जावच, ये शरीरेन छोडन चलो जावच, ऊ एक मरण। आणि हाऊ मरण धोंडरा मामा आपणेन छोडन चले गो, हाऊ शेवटेरो मरण। करताना याचसाठी केला होता ठास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पाऊल विसावा, धावा. कौतुक वाटे झाल्या वेचाचे नाममंगळाचे, तेणे गुणे तुका म्हणे मुक्ती. आता दिवस जेर सारू आपण दुःख न मानता, मानन मानन काई करायचं, दुःख न मानता, हा एक सुखेरो सोहळा माना। कारण जया माऊली कच आजी, जया देह संबंधांतू प्रतिपदी आत्मघातू, भुजंता उसंतू काहीच नाही। हाई शरीरच मनक्यान जाणार हेतो। हो। रघुनाथ महाराज, हाई मनक्यान शरीरच न रहेतो, अव्यक्त निराकार नाही ज्याकार, जेतुनी चराचर त्यासी भजे। ये शरीरच मनक्यान ज न रहेतो, निसु जीवच रहेतो, तो दुःख कती भोग्या हेते आपण? कोनी। कती भोग्या हेते? कोनी। पण ये जीवेरो आणि ये शरीरेरो कतीतरी संबंध आवगोच। करताना ये जीवेन शरीरेर माध्यमे माईती पदोपदी दुःख भोगू लागच। जेर सारू आपुन सुख मळारे हणू पवित्र परमात्मा सेवा भायारे चरणी लीन होऊ लागच। करताणी हमार धोंडराम मामारे सेवालाल महाराज जगदंबे मातोश्रीन नमन मारो जा करूचू। तारी कन जे जीवात्मा आयच, तारे चरणे कन जागा देस। अतरा बोलतो ह्यो मार भजने सुरुवात करूचू। सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। वसंतराव नाईक की जय। काशीनाथ नाईक की जय। बेटी मंडळीन हात जोडू, गुरु भजन माफी मांगू सुरत। वा वा। बेटी मंडळीन हात जोडू, गुरु भजन माफी मांगू। बेटी मंडळीन हात जोडू, गुरु भजन माफी मांगू। ए बेटी मंडळीन हात जोडू, गुरु भजन माफी मांगू। सभा मंडळीन हात जोडू, गुरु भजन माफी मांगू। म तो अल्प बडा मती मानक। वर्णन विनी खुडगे चार वेद। बोला, बोला, बोला। संत कृपारो दिवो बाळो, तो बोल केरी बोबडी बोलो। बेटी मंडळीन हात जोडू, गुरु भजन माफी मांगू। ए म तो अल्प बडा मती मानक। वा वा ओ। वर्णन विनी खुडगेर चार वेद। वा वा, वा वा, वा। संत कृपारो दिवो बाळो, गुरु भजन माफी मांगू। बेटी मंडळीन हात जोडू, गुरु भजन माफी मांगू। नमन मारे गुरुदेवेन। वा वा ओ। मारे माथे प्रकाश पाडो जेना। वा वा, वा वा, वा। ओरे चरणे म सदा जोडू, गुरु भजन माफी मांगू। सभा मंडळीन हात जोडू, गुरु भजन माफी मांगू। तू तो निर्गुण निराकार। एंडी माया तोन कीदी साकार। बोला, बोला। करताणी तारी भक्ती करू, गुरु भजन माफी मांगू। सभा मंडळीन हात जोडू, गुरु भजन माफी मांगू। तू तो निर्गुण निराकार। वा वा। एंडी माया तोन कीदी साकार। बोला, बोला। करताणी तारी भक्ती करू, गुरु भजन माफी मांगू। बेटी मंडळीन हात जोडू, गुरु भजन माफी मांगू। सभा मंडळीन हात जोडूचू। बोलू भजन माफी मांगूचू। हा। हाव। देव कत छ? आपणेच कन। आपणेच कन छ। हाव। कती छे भेन काई देव? छे। सेवा भाया 1739 एन जन्मेन आयो करन केरेचा। हाव। पण माऊली कछ? काई? मी अदिशी परू। हा। सकळ लोक महेश्वरू। हाव। ऐसा माते जो नरू या परी जाणे। वा वा। हा, से देवे आदिरो देव जर हेणू। हा। से देवेरो मालक जर हेणू। वा। तो ऊ सेवा भाया छ। छ। छ, छ। आणि ऊ चारित्र्य संपन्न असो सेवा भाया छ। बरोबर। हा। हा बरं। करताणी सेवा भाया असो छ। छ। हा, करताणी सेवा भायान आपण काई काचा? पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज काचा। कोनी गोविंद महाराज? वा। पारब्रह्मच काचा नी। बरोबर। हा। कारण सेवा भायार अवतार हम दिठे। दिठे। कारण सेवा भायारो वर्णन तम हमारती व्हेवाळो छे चा। छेनी। कारण महिमा गुरुचा ऐसे जे अगाध, जेथे वेदावती वेद, तेथे अल्प मी मतिमंद काय वर्णू मी. अरे वेदेन सदा वर्णन व्हे कोनी र, सेवा भायारो वेदेन कोनी। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण। हा। चार वेद, काय महाराज? छो शास्त्र, 18 पुराण। चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणा पोटी। हा। नव्हे एका नामाविण गोष्टी, ऐसे वर्म मज दावी नारायणा, अंतरीच्या खुणा प्रगट करुनी। चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण केले पाठांतर, वर्म राहिले एकीकडं, चुकल्या वर्म फेरा पडे। आणि चहुवेदी जाण शाही शास्त्र कारण आणि अठराही पुराण हरीशी गाती। वा वा। ये जर गाते हेणू तो फक्त सेवालाल महाराजेरोच वर्णन करच। आणि ऊ सेवालाल महाराज जर हेणू तो निर्गुण निराकार आणि ऊ सेवा भाया चराचरेर माई छ, चराचरेर माई। हा। आणि ऊ सेरे हृदयेर माई छ, सेरे हृदयेर माई। आणि वो सेवा भायारो वर्णन ये पृथ्वीर जरी कागज आपण बनाये आणि समुद्रेर शाई जरी बनाये, वनस्थळीरी लेखणी जर बनाये, तरी वरो वर्णन ह्याळो कोनी। ह्याळो कोनी। हाव। असो सेवा भाया छ रे। आणि ऊ गोरमाटीर माई अवतार, जेन अवतार काचा? एक लाल हेन आयो छ। एक लाल। हाव। याजसाठी आम्ही आलो अवतार धराया। हा। उद्धराया। अवतार तुम्ही धराव्या कारण, आम्ही आलो याच कारणासी। हा, पाठविले ऋषिकेशी। हा, हेनु काहीतरी छ। कारण स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मर्त्यलोकी व्हावा जन्म आम्हा. नारायण नामे होऊ जीवनमुक्त, कीर्तने आनंद गाऊ गीते. वैकुंठेचे जन सदा इच्छिताती, केव्हा येते हरीचे दास. यमधर्म वाट पाहे निरंतर, जोडून कर तिष्ठते. तुका म्हणे पावावया पेलपारा, नाममंत्र सार भाविकासी. तमनुन तरण सोता तरण दुसरेन तारे सारू, ये गोरमाटी समाजेरो उद्धार करे सारू। हा बा। हा, गोरमाटी समाजेरो उद्धार करे सारू सेवा भाया, ये गोरमाटी समाजेम जन्मेन लीधो, जन्मेन आयो छ भियाव। आयो छ। पच वो सेवा भायान माने छ कोनी आपण? मानू लागला मला। पच आपण केन मान रे छा? हा। केन मान रे छा? केन? केन मान रे छा? केन होता महाराज? असराई म्हसोबान। हा? गण्या गणपती। आपणो देव करला र पको। वा वा, वा वा। जिमणेमा, जिमणेमा लाग कोनी धको र। आहो। आपणो देव करला र पको। जीवनेमा, जीवनेमा लाग कोनी धको र। रे पको जीवनेमा, जीवनेमा लाग कोनी धको र। आपणो देव करलो र पको जीवनेमा, जीवनेमा लाग कोनी धको र। करलो र पको जीवनेमा, जीवनेमा लाग कोनी धको र। तुकाराम महाराज एक अभंगेर माई कच, गोविंद महाराज। हा। काय कच? आपला तो देव एक करून घ्यावा, तेने विना जीव सुख नव्हे. येरे ते माईक दुःखाची जनते, नाही आदी अंती अवसानी. अविनाश करी आपल्या आसे, लावी मना पिसे गोविंदाचे. तुका म्हणे का मरणाची सरे, उत्तम ते उरे कीर्ती मागे. अरे मुसलमान ओनूर अल्लान पक्को करमेले छ। एकच देव भजच। हा? हाव। मुसलमान अल्लान पक्को कर लिदे। हा बा। ख्रिश्चन लोक येशून पक्को कर लिदे। हा बा। शीख लोक ओनूर गुरु नानकेन पक्को कर लिदे। कर लिदे। अरे बौद्ध लोक गौतम बुद्धेन पक्को कर लिदे। हा बा। अरे जैन मारवाडी महावीरेन। हा। हम गोरमाटी। 33 कोटी देव आपणे हवाली कर दिने हो। अन पच तुकाराम महाराज काई कच, आपला तो देव एक करुनी घ्यावा। हा। तेणे विना जीव सुख नव्हे। जीव सुख नव्हे। करताय भजन कच, आपणो देव करलो रे। ए बोल, बोल, बोल। तो स्वर्गीयवासी हमार मामाश्री स्वर्गीयवासी धोंडीराम साहेब काका यांच्या स्मरणार्थ डॉक्टर उषा राहुल जाधव, कुमारी डॉक्टर अश्विनी रघुनाथ महाराज, कुमारी जयश्री रघुनाथ महाराज, चिरंजीव डॉक्टर ओमकार रघुनाथ महाराज, श्री रघुनाथ नामदेव राठोड महाराज, एनु सामू मळभळन 101 रुपया सप्रेम भेट आवच, धन्यवाद। और साथोसाथ हमार प्रेमी गायक वामन वालू शिष्यराव, हाँ। शिष्यराव महाराज, अब रियन पुनांच उनु समती 101 रुपया सप्रेम भेट आवच, धन्यवाद। जेर सारू भजन कच, आपणो देव करलो रे। पगो जीवान लागा कोनी गोरा। आपणो देव करलो रे। पगो जीवान लागा कोनी गोरा। ए पगो पाया करली दे लोका। वा, वा। लागरो जोका। बोला। सेवा भायारो लोई चारा। सको जीवान लागा कोनी गोरा। आपणो देव करलो रे। पगो जीवान लागा कोनी गोरा। ए केरे केरे देवेना धोकीची। वा, वा, ओ, वा। नक्की कुंजे नामेना घोकीची। बोला, बोला। केरी लारा जान माता वा। गो जीवान लागा कोनी गोरा। आपणो देव करलो रे। पगो जीवान लागा कोनी गोरा। जे समाजेरो देव पक्को रच। आपण शक्यतो तांडेर माई काई हेगोच, मारुती मंदिर मॅक्झिमम हेगेच आंगेर काळेर माई। वा, वा। पण आब काई हेगेच, आब सेवा भायार मंदिर, आब जनाती मुवमेंट चळवळ शिकवाडी अनेक संघटना समाजेमा आवगीच। हा। जनाती आव सेवा भायार मंदिर हेरेच। कारण सेवा भायार मंदिर जर तांडेर माई वेगे, सभा मंडप हे जावच। आणि सभा मंडप जर वेगे तो समाजेर कुणसी कार्यक्रम हे, तो समाज एके जागा आवच। आणि समाज जर एके जागा आवगो नी, आयो। तो समाजेन परिवर्तन करे सारू ओत्ती दिशा देन काम होच। हा, हा। कारण जे समाजेरो देव पक्को रच, रच। वो समाजेरो समाजकारण पक्को रच। वा, वा। आणि जे समाजेरो समाजकारण पक्को रच, हा, वो समाजेरो राजकारण पक्को रच। जे समाजेरो राजकारण पक्को रच, वो समाजेर हर एक सत्ता जे देशेर माई 14 सत्ता छ, 14 सत्ता। वा। धार्मिक सत्ता, बरोबर। राजकीय सत्ता, शैक्षणिक सत्ता, ये हर एक सत्ता माईरो हिस्सो गोरमाटीना मळेन सोपो जावच। करताने आपणोन देव पक्को करणू लागेलो भियाव। वा। जे सारू आपण मातो टेकेरो, हवनी। मातो घडारो ठकाण पक्को करणू लागेलो छ। वा। आणि वो मात्र आपणे लोई पाणीरो जर देव झेर हेणो, तो फक्त सेवा भाया छ, सेवा भाया। वा, वा, वा। सेवा भायान आपण पक्को करला रे, पक्को करला, जना समाजेम प्रगती आणि उन्नती व्हे सकच। हावनी। तेर सारू मन केर छ। हा, एर बद्दल विलास महाराज इनु संमती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। तेर सारू मन केर छ, आपणो देव करलो रे पक्को, दिवार भालो कोनी नागोरा। करलो रे पक्को, दिवार मालागा कोनी नागोरा। धरमेले धरमेरी नीती। वा, वा, ओय। वाते केरी कोनी कीती। बोला, बोला। पुन्हा माळा कोनी आसो मोको, दिवार मालागा कोनी नागोरा। करलो रे पक्को, दिवार मालागा कोनी नागोरा। ए, केरी केरी वाते चोरे वाळो। वा, वा, ओ। काय वाळो ताळो। बोला, बोला। वाळेन वाळो कोनी मोको, दिवार मालागा कोनी नागोरा। देवा करलो रे पक्को, दिवार मालागा कोनी नागोरा। केरी केरी वाते चोरे वाळो। वा, वा, ओय। तारो थंडोर काडार ताळो। बोला, बोला। असे वाळेन मना कोनी रोको, दिवार मालागा कोनी नागोरा। करलो रे पक्को, दिवार मालागा कोनी नागोरा। हो, हो, हो। धर्मेरी वाते केरे छा आपण। हाव। कोई ख्रिश्चन धर्म केरे छा, हाव। कोई मुस्लिम धर्म केरे छा, कोई बौद्ध धर्म केरे छा, कोई जैन धर्म केरे छा, अन हाम केरे छा हिंदू धर्मेर हाम छा। हाम गोरमाटी खरो हिंदू धर्मेर छा काई? हाव। अब जनगणना चालू हेगी, 26 आणि 27। वा। ये 2 वर्षेर माई आपण जनगणना वेळाच। हाव। सेंट्रल गव्हर्नमेंटेर स्कीम निकळायच। वा, वा। काई प्रगणक तयार वेगे छ, म्हणून आदेश आवगे छ, ओर माई आपण काई लकेर छ? हाव। जको तमनुन के जाऊं छु। वा। आपण भाषा हाई गोर बोली छ। छ। आपण हिंदू छे, ही म्हणजे काई? हिंदू हाई शब्द महाभारतेर माई छे। हाव। हिंदू शब्द रामायणेम छे। छे नी। हिंदू हा शब्द जन मोगल ये देशेर माई आये। हाव। मोगल ये देशेर माई आये अन आता राज किदे, जन आतेर लोकुन हिंदू करन गाळी दिने हो, हिंदू करन। वा, वा, वा। ही म्हणजे नालायक, ही म्हणजे मूर्ख, ही म्हणजे तुच्छ, घाणेरडा, हानु करन ही म्हणजे आतेर जनता नालायक, हाव। मूर्ख छ, न आतेर जनता ही नालायक, ही म्हणजे ही न, तू म्हणजे जनता, आतेर जनता ही नालायक छ करन गाळी दिने वतेर भारेर लोक। अन वोनच केरे छा हम, गर्व से को हम हिंदू है, गर्व से को हम मूर्ख है, गर्व से को हम नालायक है। हम हिंदू छे, हम खरे वारसदार सिंधु संस्कृतीर लोक छा। पंजाब सिंधु नदी काठी भेते रे बंजारा, कु हिंदू बणे रे हम। हम सिंधु नदीर काठीर हम गोरमाटी छा, अन अब हिंदू कु काई बणगे? जेर सारू मन केर छ, आपणो देव कुणसो छ, आपणो धर्म कुणसो छ, हाई करा, आणि आपण भाषा, आपण संस्कृती, आपण वहिवाट, हाई जतन रकाडा। नी तर तम आज छोरा विनोद आडे आपण मुंबई जहाज मैदानी आरक्षणी सारू बेटो छ। बेटो छ कोनी तम? बेटो छ यूट्यूब। देख रे था। काईच? तमार भाषा जर तमार संपगी, ई वात याबेर छे भे। आपण गॅजेट केरे छा, मराठा समाजेन अब कळो, अब कळो। आरक्षण काई वात छ जको। हैदराबाद गॅजेट येनुन आब कळो। सेवा भायार बोली अमर बोलेर माई कियो। देश तेलंगाणान लुडी लाग जाय म्हणजे हैदराबाद गॅजेट। तेलंगाणा कत हेतो? अंगाडी हैदराबाद तेलंगाणा मत छेनी ओ टाइमेन। देश तेलंगाणान लुडी लाग जाय म्हणजे हैदराबाद गॅजेटेर माई आपणो समाज एसटीर माई छ आणि एसटी माई वतेरोच गॅजेट आपण लागू करणू करतानी आपण मागणी छ। आपण चळवळ धावपळ चालूच मागा। ऑलरेडी हम एसटीर माई छात, फक्त हमनो सवलते देर गरज। पण आतेर सिस्टीम जे छ, आपण फॉलो कोनी करे, आपण एक्सेप्ट कोनी कोनी। अरे आतेर हरामी सिस्टीम उपरेती पाणी घालेर पंक्तेन बेसे दिने कोनी, जांगड्या करन वटाडे छ। 1871 माई हम गोरमाटी समाज, 1871 आंगा हमारो गोरमाटी समाज लदणिया व्यापार, हीरा मोतीरो व्यापार करेवाळो हमारो समाज चोर करन ठरायचा, चोर करन। आणि ओरे बाद जन पंडित जवाहरलाल नेहरू 1952 माई पंतप्रधान यो, जन 1952 माई हमनून विमुक्त करतानी। हा। 81 वर्ष हम चोर करन ठराचा, चोर करन। एक हम केरेचा स्वाभिमानी गोर, कू काय वेगेला चोर, हम कू काय वेगेला चोर, कू काय वेगेला स्वाभिमानी गोर, कू काय वेगे चोर। कू काय वे हम केरे स्वाभिमानी गोर, कू काय वेगे चोर। हम केरे स्वाभिमानी गोर, कू काय वेगे चोर। हम केरेचा रे स्वाभिमानी गोर। सांभळो। हम केरेचा रे स्वाभिमानी गोर, कू काय वेगेला चोर। हम केरेचा रे स्वाभिमानी गोर, कू काय वेगेला चोर। हम केरेचा रे स्वाभिमानी गोर, कू काय वेगेला चोर। हम केरेचा रे स्वाभिमानी गोर, कू काय वेगे चोर। हम केरेचा रे स्वाभिमानी गोर। कू काय वेगेला चोर, रे स्वाभिमानी गोर, कू काय वेगेला चोर। तो जवळपास देश स्वतंत्र हे 1947 येम आणि हम गोरमाटी स्वतंत्र हे 1952। सर, आपण देश स्वतंत्र करा हियो 1947 येम आणि हम गोरमाटी करा स्वतंत्र हेचा, पंडित जवाहरलाल नेहरू आपण करा विमुक्त आपण हाय करा किदोच 1952 येम। म्हणजे एकूण 81 वर्ष हमारो समाज चोर करन ठरायचं। हा। गुलामीर माई हेते आपण। गुलामीर माई हेते। हाव। अतरा बोलतानी।